पूजा विधि केर बरस बी, पवित्र शुक्रवार, प्रभु येसु क्रीस्त केर दुख भोग और क्रूस मरण केर यादगारी। अप्रैल महीना केर 2 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहान केर लिखा दुख भोग पाठ, अध्याय 18 वचन संख्या 1 से अध्याय 19 वचन संख्या 42। दुख भोग पाठ केर संदेश। संदेश देवैया है काई फाद, संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज केर दुख भोग पाठ केर मुख्य विषय ये है कि यीशु लेके हमरे हो अपन जीवन केर दुख तकलीफ और क्रूस मन के अपन राजी खुशी से और ईश्वर के इच्छा पूरा करे के मतलब से उठाए लगी बोलाल जाइला। अपन राजी खुशी से और स्वेच्छा से जीवन के क्रूस उठाए, ये है कि संत जोहान के लिखा दुख भोग कथा के एक मुख्य विषय। क्रीस्त में प्यारे भाई बहन, आज पवित्र शुक्रवार दिन जब हमरे मन प्रभु यीशु क्रीस्त के दुख भोग और क्रूस मरण के वार्षिक यादगारी मनाइला, तब पवित्र कलीसिया हमरे के संत जोहन के लिखा दुख भोग पाठ उपरे चिंतन करे के लिए न्योता देवे। आज आयो कलीसिया अपन विश्वासी छुआ पुता मन के यीशु के क्रूस उपरे विश्वास के आंख से नजर लगाई के संत जोहन के लिखा दुख भोग पाठ से 3 ठू मुख्य संदेश के ग्रहण करे के लिए न्योता देवे, अर्जी करे। पहला संदेश ये है कि ईश्वर के इच्छा पूरा करे लगी अपन राजी खुशी से जीवन के दुख तकलीफ मन के ग्रहण करे और अपन इच्छा से सेवा काम करे लगी बलिदान करे। हर एक सुसमाचार लिखैया पवित्र आत्मा के प्रेरणा से यीशु के दुख भोग के अलग अलग नजर से देखे और अपन पसंद के विषय उपरे बगरा जोर देवेल। संत जोहान अपन लिखा दुख भोग कथा में गोटेक विषय उपरे बगरा जोर देवेल। यीशु अपन दुख संकट और अपमान निंदा के मरण के आबा ईश्वर बट से संपाल मिशन काम के पूरा करे लगे अपन राजी खुशी चाहे स्वाधीन इच्छा से ग्रहण कर लाए। जोहान बतायल कि केद्रोन नामक नाला पासे यीशु एक बारी में जाय रहा से खान ओकर बैरी मन ओके धाई बांध के लेजेक लगे आलाए, तब वो अपन राजी खुशी से यानी अपन स्वाधीन इच्छा से बैरी मन के हाथे अपने के सुईप दिलाएं और अपने अब वो मन के दुई बेर कहलाएं कि अगर वो मन नाजरेत के यीशु के खोजे आई हैं होले वो आदमी मोहे है को। अध्याय 18 वचन संख्या 4 से 8 तक हमरे पढ़ी। सेखर से अगर वो मन नाजरेत के यीशु के खोजे आई रहा है तो यीशु कहें कि मोर चेला मन के कोनो हानि ना करे और वो मन के जायक देवा। अगर धरे का है बोले मौके एकला धरा, मौके धरे का आई बोले मौके धरा, मोर चेला मन के कोनो हानि ना करा। जब सिमोन पतरस अपन तलवार से प्रधान पुरोहित के नौकर के भत के हाथ के छेमेट देलक, तब यीशु पतरस के कहलाइन अपन तलवार के अपन खोल में रख, जे प्याला आंबा के दे है का मोय के नी पीबो की। अध्याय 18 वचन संख्या 10 से 11। वो पतरास के पहली मान ऊपरे मारधार करे और खून बहायक मना कर लाए और आबा ईश्वर के देवाल दुख के प्याला पिए यानी दुख भोगे के लिए खुशी से राजी हो लाए। 18 अध्याय वचन संख्या 11 अनुसार ये जोहन अपन दुख भोग पाठ में ये हो कहेल कि यीशु अपन क्रूस के अपन राजी खुशी से और अपन स्वाधीन इच्छा से बोलाए। सिरीने के सिमोन यीशु के क्रूस बोहे के लिए मदद करे आई रहा होले हो, जरूर आई रहा होले हो। संत जोहान ये बात के नहीं लिखेल, ओके छोड़ देवे, कारण कि वो जोर देवे खोजल कि यीशु अधिकांश समय एकले हैं अपन क्रूस बोहलाएं और आखिरी में एकले हैं क्रूस बोई के गोलगोथा पहाड़ चढ़लाएं। अध्याय 19 वचन संख्या 17 अनुसार वो हमार प्यार लगे क्रूस मरण के भयानक दुख सहे और क्रूस ऊपरे अपन जीव देवे के लिए राजी होलाएं। अध्याय 19 वचन संख्या 30 के अनुसार और अपन क्रूस के एकले यानी बिना केकरो सहायता से बोलाएं। जेनियर यीशु आगे से बताए रहा है एक चरवाहा भेड़ी मन के जंगली जानवर मन से बचाए लगे अपन इच्छा से जान देवे। अध्याय 10 वचन संख्या 17 और 18 में लिखा है वह नियर हमरे के जे मन कर भेड़ी है कि बचाए लगे अपन जान के हों त्याग कर लाएं। फिर जे लेके वो कही रहा है कि अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बाढ़ केकरो प्रेम नखे। आज के दिन वो वचन के साबुत दिलाए, क्रूस उपरे अपन जान अपन जीवन बलिदान कही के। अध्याय 15 वचन संख्या 13 में वो कही रहा है कि इकर से बाढ़ प्यार और केकरो नखे। संत जोहान के लिखल दुख पाठ हमरे के अपन जीवन के दुई रकम के दुख संकट के बारे चिंतन करे के लिए न्योता देवे। पहला, जे दुख बेकार मांगले हमारे ऊपरे आवे, जैसा कि बीमार सेमार, दुर्घटना, अकाल, बाढ़, भूडोल, हमारे प्यारा आदमी मन के अचानक मरण इत्यादि। दूसरा, ये दुख के दूसरा मन के चाहे समाज और दुनिया के भलाई, उन्नति और उत्थान और सुधार लगिन हमरे यीशु के नमूना धैर्य के उकर नमूना से प्रेरणा पाई के अपन राजी खुशी से क्रूस मन के ग्रहण करी। यीशु के नमूना धैर्य के राजी खुशी से क्रूस मन के दुख मन के ग्रहण करी। जोहान के लिखल दुख भोग पाठ ये दूसरा नंबर में लिखल दुख के बारे पगड़ा जोर देवे का हमारे जीवन में ऐसा घटना मन घटित है जहाँ हमरे मन खाली अपन फायदा लगे नहीं, खाली अपन परिवार लगे नहीं, मगर पड़ोसी, समाज, देश के प्यार लगे अपन राजी खुशी से कोनो भला काम कर ली, चाहे देश ठीक है बात के कहली, मगर पाछे ओकर चलते बहुत दुख संकट उठा ली, अपमान निंदा सहली, हंसी ठठा, बेइज्जत, विरोधीपन, गैर धमकी, घुड़की इत्यादि के सामना कर ली। अगर ऐसा कई रही होले असल में यीशु के अनुसरण करा थी और ओकर क्रूस के चुंबन और आलिंगन करा थी, नहीं होले क्रूस से भाग जाती, क्रूस के छोड़ के भाग जाइला। वह लेके सेवा काम में हो दुई रकम आए। पहला, जे सेवा काम हमरे के परिवार के पोषक और अपन जिए खाए लगे बाध्यता से मजबूरी से करे पड़े, जैसा कि हमार घर के काम, खेती बाड़ी के काम, मजदूरी काम, नौकरी चाकरी के ड्यूटी इत्यादि। और दूसरा रकम के सेवा काम हमरे दुख तकलीफ और जरूरत में पड़ा आदमी मन लगे अपन इच्छा से यानी स्वेच्छा से करी। जे काम लगिन कोनो ना कोनो त्याग करे पड़े, दुख उठाए पड़े, जे काम लगिन हमरे के कोनो पैसा नहीं भेटाए और क्यों ऑर्डर नहीं दे है। पहला रकम के काम भी जरूर परिवार, समाज और देश के सेवा है के और हमरे के करे पड़े, वो हिसाब से हमें बहुत सेवा करी। मगर संत जोहान अपन पाठ में दूसरा नंबर ऊपर जोर देवे, ये रकम के अपन इच्छा से करे वाला सेवा के हो जोश लगाई के करे के लिए संत जोहान के दुख पाठ हमरे के निमंत्रण देवे। अगर हमरे खाली बड़ मन के हुक्म से वो मन द्वारा मदद काम हर जाए से चाहे बाध्यता से जबरन से माने हमरे के क्यों ना गिरियाओ, जरबना ना करो, दागी ना बनाओ, सजाई ना देओ, ये मतलब से सेवा काम करा थी और बहुत देर नाखुशी से और कुड़कुड़ी मन से होले उकर मूल्य कमती है। क्रूस के महिमा उकर में नहीं होवेला, क्रूस के महिमा उकर में घट जाएला, क्रूस के महिमा कमती होवेला। सेकर से अपन इच्छा से कोनो सेवा काम मदद काम कारिल की बेगार अरहाले। नंबर 2, अपन पाप दोष लगे फसतवा कई के मन फिराव करे। आज पवित्र शुक्रवार दिन कलीसिया हमर ध्यान के यीशु के क्रूस बटे आकर्षित करे। संत जोहन आगे से लिख खाए कि जब मनवा बेटा यानी ख्रीस्त धरती से ऊपरे उठल जावाए यानी क्रूस ऊपरे चढ़ाल जावाए, तब जी क्यों कर ऊपरे विश्वास करवाए से मन अनंत जीवन और मुक्ति पावाए। योहान के समाचार अध्याय 3 वचन संख्या 14 से 17। यीशु के क्रूस पापी मनवा मन लगिन और हमार टूटल फुटल और बिगड़ल दुनिया लगिन आबा ईश्वर के बेसीमा प्यार के आखिरी साबुत है के। क्रूस पर विश्वास के नजर रखिल कर मालूम पड़े कि पापी मनवा मन लगिन ईश्वर के प्रेम कितना महान और कितना बेसीमा आए। जब गढ़ विश्वास के नजर से क्रूसित यीशु के देखिल तब वो अपन हाथ फैलाई के ईसन कहन लेके लगे, कहा तो भाई मन, कहा तो बहिन मन, इकर से बगरा प्रेम दूसरा कोनो आहे की। जब हमरे ये असीम और अनंत प्रेम पर मनन करिल तब क्रूसित प्रभु के लव लुहान गतर से यह आवाज के सुने पावा, मोय तोर लगिन काना का नी कर लो, कहा तो भाई मान, कहा तो बहिन मान, मोय तोहर लगिन खाना का नी कर लूं। क्रूस से यीशु मौके और रवरे के दया के नजर से देखें और ये लेके कहें लेके सगरो, ये लेके कहें जे लेके सगरो कलीसिया आइज पवित्र शुक्रवार दिन क्रूस उपासना पेरा दुख के भाव से गावेल। कहा तो भाई मान, कहा तो बहिन मान, का मोय कर लो, का मोय कह लो, यहे लगिन मौके क्रूस ऊपरे चढ़ाला की, यहे लगिन मौके क्रूस ऊपरे चढ़ाला की। अगर यीशु हमरे के बचाए लगिन इतना भयानक दुख उठालाई, भले हमरे काले के पाप कैद के ओकर प्रेम के बेर बेर ठुकरा, हर एक बड़का पाप से हमरे यीशु के बेर बेर क्रूस ऊपरे ठोकील, क्रूस ऊपरे ठोकील। क्रूस के देख के ईश्वर के असीम प्रेम के बुझ के एक तो पछतावा कह के हमरे के सुधरे चाहिए, नहीं तो क्रूस से दूर भागे चाहिए। दूर दूर भागे से हमरे बग्र से बग्र अंधार वटे जाओ और अपन सत्यानाश के कारण बनो। जब हमरे क्रूस में टंगा और भयानक दुख, भयानक बथा पीड़ा से कल पथ पट रहा यीशु के गौर गोरा दशा और उनका प्यार भरल नजर के देखिल, तब जाने पारिल की हमार प्रेम दुलर लगिन और आबा ईश्वर के मिशन पूरा करे लगिन, के अपन जान के दाम देवे पड़लक। इकर से और बड़ प्रेम के साबुत दूसरा कोनो आहे की, इकर से बड़, इकर से और बड़ प्रेम के साबुत और दूसरा कोनो आहे की, जे लेके यीशु संत जोहन के समाचार अध्याय 15 वचन संख्या 13 में कहें। क्रूस से अपन हाथ फैलाई के यीशु कहा था, मैं तो के इतना प्यार कर लो, मैं तो के इतना प्यार कर लो, का तो मोर और पड़ोसी के प्यार लगे अपन पाप दोष और स्वार्थी जिंदगी छोड़े लगे का बलिदान देबे, का त्याग करबे, हे मोर भाई, हे मोर बहन, तोई मोके कहबे। अगर ये असीम प्रेम और दया के पुकार हमार दिल के नी पिघलाए, हले दूसरा कोनो चीज पिघलाए पारी की, पिघलाए पारी की। तीसरा, हमारे जीवन के क्रूस मान के शांतिपूर्वक और आत्मसमर्पण के भाव से ग्रहण करें। हमारे क्रूस मान के शांति भाव से और आत्मसमर्पण के मतलब से ग्रहण करें। संत जोहन अपन दुख पाठ में और गोटे बात ऊपर बगरा जोर देवेल। वो काहिल कि यीशु अपन ऊपर आवल भयानक दुख तकलीफ, अपमान, निंदा और बेइज्जत के शांति भाव से स्वीकार करना। जेकर ओकर दुख भोगे के घड़ी आई पहुंचला, सेकर वो अपन परिस्थिति के साहस, धीरज और आत्मबल के साथ सामना कर लाए, कारण कि वो पुख्ता विश्वास कर लाए कि ओकर आबा ओकर साथ में आहाई और ओके नी छोड़बाई, ओके साहस और बल देवे करबाई। सेकर से आइज यीशु के नमूना दे के पवित्र कलीसिया अपन विश्वासी छुआ पुता मान के यीशु के क्रूस तले अपन जीवन के सोब छोट और बड़ क्रूस मान के शांति भाव से समर्पित करे के लिए बोलाए। हमार क्रूस कोनो काठ चाहे लोहा के ना लगे। जीवन के क्रूस काठ चाहे लोहा की पीतल के स्टील के ना लगे। हमारे जीवन के क्रूस नाना रकम के रहा है। जे आदमी मान हमरे के दुख देवें, हमारे दिल के चोट पहुंचाएं, हमरे के सताएं, जे आदमी मान कितना कहले हो सुधरेक, कितना समझा ले बुझा ले हो सुधरेक नहीं खोजे, जे बीमार कितना दवा बीरो कर ले हो नी छूटे, जे परिस्थिति कितना कोशिश कर ले हो नहीं बदले, जे खराब आदत कितनो चेष्टा कर ले हो छोड़ा ही नहीं हो, जे मरण के सामना करे पड़े। जब हमार दुख भयानक बटे जाए, तब हमार विश्वास के बड़ा जोर से परीक्षा हो। एखन गोटा दुनिया में हमरे देखा कि ये कोरोना वायरस के महामारी तानी घट जाए रहे और ये खत्म होगी लेके हुई रहे और खत्म हुई कहीं हमरे मन आश्रम में रही से फिर से दूसरा रूप धर के घुरे शुरू कर लग। एखन हमरे फिर से बड़ा तकलीफ में पड़ा। हमार मन में सवाल उठे, ये कितना दिन तक चाली, कहाँ लगी ईश्वर हमारे विनती के नहीं सुने और ईश्वर कोनो जवाब नहीं देवे, ईश्वर चुपचाप रहे। आज के दुख का लगी चुपचाप आए, जेकन यीशु के कहलाई थे क्रूस से उतर के आओ, तब हमरे विश्वास करब तो मसीह है किस तो दूसरा मन के बचा ले, अपने के बचाओ। जेकन ये लेके चुनौती दिलाए, यीशु कोनो नहीं कहलाए, चुपचाप रहलाए। आज के दो भोग पाठ में संत जोहन लिखेल कि यीशु आपा ईश्वर के इच्छा पूरा करे लगे अपन और उकर हुकुम माने के लगे अपन क्रूस के राजी खुशी से और साहस बल से उठा लाई। होले हमरे अपन क्रूस मन के कैसन ग्रहण करी, कैसन उठाई? राजी खुशी से, प्यार से, धीरज से कि ईश्वर उपरे कुड़कुड़ी मन से। कभी कभी हमरे मन जब तक दूसरा मन जबरदस्ती हमारे ऊपर क्रूस के नीला देन तब तक उठाए नहीं खोजिल। जबरदस्ती क्रूस के जब तक नीला देन तब तक उठाए नहीं खोजिल। एक एक बेर अपन जीवन के क्रूस उठाए लगिन यानी दुख तकलीफ के समय में अपन नीच आदमी मन हो सहायता नहीं करें, हमरे के एकले छोड़ दे। होले का हमरे क्रूस से भागा, का हमरे बेकार क्रूस के यीशु के अनुसरण करा थी? उसा तो यीशु ना खाए, बिना क्रूस के यीशु तो ना खाए। हमरे गीत में गाविल, पवित्र क्रूस तुझ में हमारी आशा है, पवित्र क्रूस तुझ में हमारी आशा है, तुझ में हमारी आशा है। अगर यीशु के क्रूस में हमारा आसरा है, होले क्रूस के पाछे महिमा के आसरा आहे। सेकर से ये कोरोना महामारी हमार लगे ये बड़ क्रूस पाइन के आई है। होले हो प्रभु अपन मतलब के अपन इच्छा अनुसार पूरा कर दे कर पाए कही के हमार आसरा है। का हमरे आसरा टूटल आदमी है कि आसरा भरल आदमी है कि? आज के दुख भोग पाठ अनुसार क्रूस ऊपर प्राण छोड़े के आगे यीशु कहे मोई प्यासा आओ, मोई प्यासे आओ। अध्याय 19 वचन संख्या 28। जरूर यीशु शारीरिक तौर से प्यासल रहा है, मगर उकर से हो ज्यादा वो हमार प्यार लगिन और हमार जीवन में ईश्वर के प्यार भरपूर होवे लगिन प्यासल रहा है और प्यासल आहाए कन तक। क्रूस से यीशु हमर लेके पापी मन के प्यार लगिन प्यासल आहाए। उकर आत्मिक प्यास है कि उकर चेला मन उकर प्रेम, त्याग, सेवा और दया से प्रेरणा पाई के पाप, बुराई, अन्याय और बेईमानी के अंधार के दूर कर पाए। हमरे उकर प्यास मिटाए तैयार आई की यीशु अपन जीवन के अंतिम समय तक, अपन आखिरी सांस तक, अपन लहू के आखिरी टिप्पा तक आबा ईश्वर के मिशन में ईमानदार विश्वस्त रहा। वो अपन क्रूस मरण द्वारा आबा ईश्वर बड़ से सौंपल मिशन काम के एक एक करके सब के पूरा कर लाए। सेकर से अपन प्राण छोड़े बेरा वो कहलाए कि सब कुछ पूरा हो चुई है। अध्याय 19 वचन संख्या 30 अनुसार सब पूरा हो चुई के यानी उकर मरण से ईश्वर के सौंपा मिशन के अपन जीवन बलिदान से पूरा कर लाए। का हमरे मन अपन जीवन के आखिरी घड़ी अपन मरण के अपन प्राण के आपा ईश्वर के हाथ में सौंप देवे बेरा काहे परा हे प्रभु मोय रावरे के देवाल मोर जीवन के मिशन के मोर जीवन के मतलब के देश लेके पूरा करे पूरा कई चुई को। यखन प्रभु रावरे अपन सेविका के अपन सेवक के ये दुनिया से शांति से विदा करे परा। ये लेके लूकास लिखित सुसमाचार अध्याय 2 वचन संख्या 29 में लिखा है। का हमरे मन यीशु लेके हमार जीवन के अंतिम घड़ी मोर मिशन सब कुछ पूरा हो चुई के। विनती, ये यीशु हम तेरी आराधना करते हैं और तुझे धन्य कहते हैं क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा दुनिया को बचाया है।